ꯅꯩꯒꯤ ꯔꯤꯆꯥꯔꯖ ꯌꯥꯎꯗ꯭ꯔꯣ ꯌꯥꯎꯏꯅꯦ ꯑꯗꯨ ꯀꯩ ꯁꯤꯝꯒꯤꯅꯣ ꯁꯦꯝꯁꯪꯒꯤ ꯂꯨꯄꯥ 100ꯒꯤ ꯑꯃ ꯂꯩꯔꯦꯗꯅ ꯑꯗꯨꯒ ꯅꯣꯀꯤꯌꯥꯒꯤ ꯅꯦꯠ ꯄꯦꯛ ꯊꯥ ꯑꯃꯒꯤꯗꯣ ꯑꯗꯨꯃꯒ ꯑꯁ ꯑꯗꯨꯗꯤ ꯂꯩꯇꯦꯗ ꯕꯤꯠꯀ ꯂꯣꯏ ꯇꯦꯛꯑꯦꯍꯦ ꯐꯣꯟ ꯄꯩꯁꯥ ꯌꯥꯎꯗ꯭ꯔꯗꯤ ꯅꯨꯄꯥꯒ ꯂꯣꯏ ꯀꯥꯏꯅꯔꯅꯤ ꯑయ్ꯌꯥ ꯅꯣꯏꯗꯤ ꯀꯦꯁꯦꯠꯀ ꯌꯥꯝ ꯌꯣꯜꯂꯤꯅ ꯌꯣꯟꯕꯅꯦ ꯑꯥꯔꯅꯣꯟꯅꯒꯨꯝꯕ ꯑꯩꯅ ꯅꯪ ꯅꯨꯡꯁꯤꯌꯦꯗꯣ ꯌꯥꯎꯗ꯭ꯔꯣ ꯑꯁ ꯑꯗꯨꯗꯤ ꯑꯥꯔꯅꯣꯟꯗꯣ ꯃꯈꯣꯡ ꯍꯥꯝꯊꯩꯌꯦꯅꯦ ꯀꯥꯁꯇꯤꯡ ꯅꯝꯗ꯭ꯔꯤꯑꯕ ꯑꯩꯗꯤ ꯑꯗꯨ ꯁꯤꯃꯥ ꯍꯣꯔꯦꯟꯒꯤ ꯑꯃꯨꯛ ꯉꯥꯡꯒꯦꯀꯣ ꯁꯤꯁꯤꯅꯅꯦ ꯃꯥꯒꯤ ꯅꯨꯄꯥꯗꯣ ꯑꯇꯩꯗꯨꯅ ꯆꯠꯈꯤꯕ ꯄꯤꯗꯨꯅ ꯌꯥꯝ ꯄꯥꯝꯖꯕ ꯑꯗꯨꯒꯤ ꯗꯥꯏꯂꯣꯛꯅꯤ ꯇꯧꯔꯛꯇꯣꯏꯁꯦ ꯃꯨꯟꯅ ꯇꯥꯎ ꯅꯩꯌꯥ ꯍꯦꯒꯠꯂꯗꯤ ꯊꯥꯔꯛꯀꯅꯤ ꯊꯧꯅ 오는 서우마ꯊꯧ 오는 ꯁꯩꯌꯥ ꯄꯪꯄꯤꯡ ꯄꯣꯁꯩꯌꯥ 저만은 사야서울 할수 알수 사야 떨어 얌프 떨어 어디서 하이로 자 까이드노 낭보 과 짜닝이 헤 낭기 파락도 떨었까노 마얌 떠이시 라이기 타바미 그리야 아이고 엉아우비네봐 लफूदो प्रपा छोइजलो इरोंबा फुटनबा गाइनरे नथौ तौइदो हान लेसनगुओ आइसु आइगी थौ तौजगे तौबने नंगना नुपा फुई हाइसु चुमब्रा फुई कइगिनो फुनिंगापा इसेना सफजे हाइदुना अदु यामना पन तौजरिबदुबु इचेबु नुपा के कोइजरके आइखोइदिने तारा नुपा तारानी हौसिसु कोइगे हाइदुना कुइतान तानरिबसे करिया इसानी लेरदि एंगोंददिने नुक्सी पामी कोइगे हाइरेसे नुपा क्यानु खंगजब्रे बेमा 25 अदिसु ऑफिसर नुपी खुइसुबु फागिरो हा नुपा ना खोइने सलु हारेगा सत्पा लाउ हारेगा लाकपा खुइ येन गानु को बगुम ला कायना हाइब मतम दे हेक्ता सतुबिनिंग ब्रो सन्नी लेनिंगे मसे आइगी कुशी आइगी राय आइदी रेडीनी इंजलो बखरा मादे पुरा तीन ओले मारे घेंजले इनी शामची वानी यारे हे नबानी चसलाओ नंजू चही सुई खंगदे सुदे खंगदे चीनबदा दुम हाइले गइनो नबानी कि चिन्दिरो सिंबगे पार्लर दने थोइदिं कांसुबी थादोꯛꯄꯤꯒꯅ ꯑꯩꯕꯨ ꯄꯨꯟꯁꯤ ꯆꯨꯞꯄ थादोंलरो नबु मपोक्सुमी ꯀꯩꯅꯣ ꯐꯥꯒꯤꯅꯦ ꯍꯥꯏꯔꯒ खलुबना अमा ओइरपन खोले काइदेदि कांकाई हाइनै कांगबम लेकाय सेनवे लेकाय दिया कांकाय खोले काइदेदि दुमा हाइनै पौ कयुम नोनों दिया 이보야마 생겨봐 거로네 가자는 거뭐 까윤 말봐 까윤 더좀 까야는 콩디 얌나 나쁜 가들이디부 잉고네기 까리부 히 헬리 까리부 현자기 너희 나밤도 아주 소이코이 이밤네 헬리도 나코이 나바도 아주 소이코이 이밤네 헬리도 कोई खुंगिले शामया नंगोंद लगने ले काई नत्न लेने रगा ई काई बखमने ये स्कूल गे पाखन 까리야 마르셀라 나가스 마르셀라도 파이 다리가스나 까이도레게 딱 빠르게 텔랑가 빠르드나 티아다 드르 응걸로네 나가 보스데 싫어 아빠 아이강다 태 난 강대태 가이티 아야 시 가리시디 몽 ꯌꯥꯝ ꯇꯥꯏ ꯍꯦ 아빠 पाना एगी एक्टिवा अमा लेबीनी हाबेदो लेबीरानु सी ओइने लेबीरो ककाय स्कूल दैने ए नंदे असुक नंना लेरगा अमुफो उदेना पा मचिन थेरेने या स्कूल मचा मानदे या स्कूल मचा ओइरगाबु असीगुम्बा ड्रेस सेट कद्रो आरके सना जावई मचानी आरके सना जावगी मचारा निपिया आई नंग सिलुना तौदे याद्रेबो निपि लुना तौदे याद्रे नंग किसान हायोबा नंग किसान तुम जानिंगे नंगी बॉयफ्रेंड लेरबो बॉयफ्रेंड वाले मैं am lay kaino nang su lay sidi ina di
ꯅꯪꯒ ꯅꯛꯁꯟꯅꯕ ꯂꯕꯔ ꯂꯩꯔꯕ ꯍꯥꯏꯕ ꯂꯕꯔ ꯑꯝꯇ ꯂꯩꯇꯦꯗ ꯑꯩꯈꯣꯏ ꯌꯨꯝꯗꯤꯅꯦ ꯄ꯭ꯂꯥꯁꯇꯤꯛꯀꯤ ꯄ꯭ꯂꯥꯁꯇꯤꯛ ꯉꯥꯛꯇꯅꯦ ꯆꯥꯅ ꯇꯥꯅ ꯆꯥꯆꯥꯎ ꯆꯥꯕ ꯆꯥꯡ ꯅꯥꯏꯗꯕꯁꯦ ꯆꯈꯥꯎ ꯌꯥꯝ ꯁꯣꯛꯄꯅꯦ ꯅꯥꯎꯕꯤ ꯅꯪꯗꯤ ꯏꯆꯤꯜ ꯏꯅꯥꯎ ꯀꯌꯥ ꯁꯨꯏ ꯑꯩ ꯃꯤꯡꯒ ꯈꯪꯉꯝꯃꯤꯅꯦ ꯀꯅꯥꯅ ꯍꯥꯏ ꯅꯪ ꯍꯧꯖꯤꯛꯇ ꯍꯥꯏꯗꯨꯗꯤ ꯑꯣ ꯑꯩ ꯍꯥꯏꯈꯤꯕ ꯑꯣꯏꯔꯦ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯇꯧꯁꯤꯗ ꯑꯩꯁꯦ ꯀꯣꯛ ꯂꯩꯈꯠꯄ ꯃꯥꯟꯕ꯭ꯔꯥ ꯍꯥ ꯑꯩꯁꯦ ꯃꯤꯅꯗꯤ ꯂꯩꯈꯠꯂꯦ ꯍꯥꯏꯕꯅꯦ ꯑꯗꯣ ꯃꯤꯅ ꯍꯥꯏꯕ ꯂꯧꯔꯨꯀꯣ ꯀꯩꯗꯧꯔꯦ ꯀꯩꯁꯨ ꯇꯧꯗꯦ ꯅꯪ ꯉꯔꯥꯡ ꯐꯨꯛꯄꯩꯅꯦ ꯀꯩꯁꯨ ꯇꯧꯗ꯭ꯔꯦꯀꯣ ꯍꯛꯆꯥꯡꯗ ꯄꯥꯏꯅ ꯇꯧꯔꯤꯅꯦ ꯁꯤꯗꯤ ꯃꯇꯥꯝꯅꯤꯅ ꯑꯈꯪ ꯀꯣꯏꯇꯥꯟ ꯇꯥꯟꯅꯔꯝꯃꯅꯤ ꯅꯁꯛ ꯂꯣꯏ ꯐꯖꯕꯅꯤꯅ ꯑꯗꯨꯃꯥꯏꯅꯒ ꯍꯥꯏꯖꯜꯂꯛꯀꯅꯨꯗ ꯍꯔꯥꯎꯒꯦ ꯇꯧꯋꯦ ꯋꯥꯈꯜꯒꯁꯦ ꯏꯊꯛ ꯍꯧꯒꯦ ꯇꯧꯋꯦ ꯋꯥ ꯑꯩꯒꯤꯗꯤ ꯄꯥ ꯍꯥꯏꯔꯤꯁꯤꯅꯤ ꯑꯗꯣ ꯑꯦꯄ꯭ꯂꯤꯀꯦꯁꯟ ꯑꯃ ꯊꯥꯖꯤꯜꯂꯛꯀꯦꯗꯅ ꯁꯤꯠ ꯍꯥꯡꯗ꯭ꯔꯦ ꯁꯤꯠ ꯍꯥꯡꯗ꯭ꯔꯦ ꯌꯥꯔꯤꯗ ꯋꯦꯇꯤꯡ ꯂꯤꯁꯇ ꯑꯣꯏꯔꯁꯨ ꯂꯩꯖꯒꯦ ꯀꯩꯗꯧꯔꯒꯦ ꯅꯥꯀꯟꯗ ꯕꯣꯔꯥꯗ ꯊꯥꯔꯒ ꯑꯗꯨꯝ ꯐꯝꯖꯒꯦ ꯀꯨꯏꯔꯦꯍꯦ ꯑꯩꯈꯣꯏ ꯑꯅꯤ ꯂꯣꯟꯅ ꯅꯨꯡꯁꯤꯅꯕ ꯌꯧꯔꯛꯂꯅꯤ 이번이 반통 망자리가 망라두니 이반에게 반통 누빠 뽀거나 lokhat비게 누삐 뽀거나 망이야 누빠가 뽀이데 해 누삐 나다 다리에 또 뻑톡게 김이 너 보내 보내